ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म लोकसभा चुनई के दूसरइया अउ तीसरइया चरण के प्रचार जारी। आज उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ ह राजनांदगांव अउ कांग्रेस के महासचिव प्रियंका गांधी वाड्रा ह बालोद अउ राजनांदगांव म करिन सभा। लोकसभा चुनई के तीसरइया चरण के तहत सात ठन संसदीय सीट म नांव वापसी के काली आखिरी दिन हे। अउ प्रदेश म भारी गर्मी के सेती स्कूल शिक्षा विभाग ह लेइस 22 अप्रैल ले 15 जून तक स्कूल मन ल बंद राखे के निर्णय। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म लोकसभा चुनई के दूसरइया अउ तीसरइया चरण के प्रचार जोर शोर ले चलत हे। भाजपा अउ कांग्रेस के संगे संग आने राजनीतिक दल के स्टार प्रचारक मन अपन पार्टी के समर्थन म रैली अउ सभा करत हें। इही कड़ी म भाजपा के बड़का नेता अउ उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ ह आज राजनांदगांव के कुमर्दा गांव म भाजपा प्रत्याशी संतोष पांडे के समर्थन म जनसभा ल संबोधित करिन। ये मउका म श्री योगी ह किहीन कि भाजपा सरकार प्रदेश म पिछड़ा वर्ग, आदिवासी अउ दलित मन के हित बर आने-आने कारज करत हे। उहें, कांग्रेस उपर निशाना साधत ओमन किहीन कि कांग्रेस ह युवा मन ल आतंकवाद के नांव म उकसाय के कारज करत हे। जब घलो मउका मिलिस, कांग्रेस ह छत्तीसगढ़ ल लूटे के मउका नइ छोड़िस। कार्यक्रम म प्रदेश के उप मुख्यमंत्री विजय शर्मा समेत पार्टी के बड़का नेता अउ जनप्रतिनिधि मौजूद रिहीन। उहें, कांग्रेस के राष्ट्रीय महासचिव प्रियंका गांधी वाड्रा ह आज बालोद जिला के हथौद म कांकेर लोकसभा ले कांग्रेस प्रत्याशी बीरेश ठाकुर अउ राजनांदगांव के मोहद गांव म भूपेश बघेल के समर्थन म रैली ल संबोधित करिन। ये बेरा प्रियंका गांधी वाड्रा ह किहीन कि देश म महंगाई अउ बेरोजगारी चरम म हे। केंद्र सरकार ह उद्योगपति मन ल लाखों करोड़ रुपया के कर्जा माफी करे हे, फेर किसान मन के कर्जा ल माफ नइ करिस। ओमन किहीन कि छत्तीसगढ़ म कांग्रेस सरकार ह 5 बछर म लोगन के समस्या ल दुरिहाय रिहीस। यदि केंद्र म कांग्रेस के सरकार आही, त महालक्ष्मी योजना शुरू करे जाही। एखर तहत माईलोगिन मन ल हर बछर 1 लाख रुपया दे जाही। कार्यक्रम म कांग्रेस के प्रदेश प्रभारी सचिन पायलट, प्रदेश अध्यक्ष दीपक बैज समेत पार्टी के बड़का नेता अउ कार्यकर्ता मौजूद रिहीन। प्रदेश म लोकसभा चुनई बर लोगन ल वोट डारे के सेती जागरूक करे बर आने-आने कार्यक्रम के आयोजन करे जावत हे। इही कड़ी म रायपुर के सुभाष स्टेडियम म अंतर विभागीय स्वीप क्रिकेट प्रतियोगिता के तहत काली फाइनल मैच स्मार्ट सिटी अउ पुलिस विभाग के बीच खेले गिस, जेमा पुलिस विभाग के टीम ह विजेता बनिस। अइसने ढंग ले रायपुर जिला के अभनपुर म घलो मतदाता पहचान पर्ची अउ मार्गदर्शिका बांट के लोगन ल खच्चित रूप ले वोट डारे बर केहे जावत हे। उहें, जांजगीर चांपा जिला म स्वीप संध्या के आयोजन करे गिस। कार्यक्रम म जिला निर्वाचन अधिकारी आकाश छिकारा के संगे संग आने-आने स्कूल के लइका अउ दिव्यांगजन मन शामिल होइन। अइसने गौरेला पेंड्रा मरवाही जिला म घलो डाइट के अध्यापक अउ छात्र मन कठपुतली नाच के जरिया ले मतदाता जागरूकता अभियान चलाइन हे। ये मउका म कठपुतली के संवाद के जरिया ले लोगन मन ले मतदान म अपन भागीदारी निभाय के अपील करीन। प्रदेश म लोकसभा चुनई के तीसरइया चरण के तहत रायपुर समेत सात संसदीय क्षेत्र म काली नांव वापसी के आखिरी दिन हे। उम्मीदवार मन काली मंझनिया 3 बजे तक अपन नांव ल वापस ले सकही। एखर ले पहिली काली नामांकन पत्र मन के जांच करे गिस। एमा ले 187 उम्मीदवार मन के नामांकन वैध पाए गिस, उहें 22 झन के नामांकन ल रद्द कर दे गिस। बता दन कि प्रदेश म सात लोकसभा क्षेत्र रायपुर, दुरूग, बिलासपुर, सरगुजा, जांजगीर चांपा, रायगढ़ अउ कोरबा म 7 मई के दिन वोट डारे जाही। प्रवर्तन निदेशालय माने ईडी ह कथित शराब घोटाला मामला म आईएएस अधिकारी अनिल टुटेजा ल गिरफ्तार कर ले हे। उहें, पूछताछ के बाद ओखर बेटा यश टुटेजा ल छोड़ दे गिस। ईडी के अधिकारी मन अनिल टुटेजा ल पुलिस रिमांड म लेके पूछताछ करही। बताय जावत हे कि दूनों बाप बेटा ल प्रदेश के एंटी करप्शन ब्यूरो के डहार ले तीन घांव समन भेजे गे रिहिस, फेर ओमन एसीबी के मुख्यालय म हाजिर नइ होइन। एखर बाद ब्यूरो के अधिकारी मन ओमन ल दफ्तर बुला के पूछताछ करिन। बता दन कि ईओडब्ल्यू ह अनिल टुटेजा उपर कथित शराब घोटाला मामला म केस दर्ज करे हे। प्रदेश म भारी गर्मी के सेती स्कूल शिक्षा विभाग ह काली 22 अप्रैल ले 15 जून तक स्कूल मन ल बंद राखे के निर्णय ले हे। जारी आदेश ले स्कूल मन म काली ले 15 जून तक गर्मी छुट्टी दे जाही, फेर छुट्टी ले शिक्षक मन ला अलग राखे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म एक झन माओवादी मारे गिस हे। जिला के भैरमगढ़ थाना इलाका म माओवादी मन के आए के खुफिया जानकारी ले डीआरजी जवान मन तलाशी अभियान म गे रिहिन हे। इही बेरा आज बिहनिया केशकुतुल के जंगल म होए मुठभेड़ म एक झन माओवादी मारे गिस। मउका ले हथियार, विस्फोटक अउ आने-आने माओवादी जिनिस बरामद करे गे हे। बस्तर जिला के कोड़ेनार थाना क्षेत्र म जवान मन ले भरे बस अंते-तंते होके पलट गे। एकर ले 12 झन जवान घायल हो गिन। एमा सात झन जवान ल थोरकिन लागे हे। उहें, पांच झन जवान मन के इलाज डिमरापाल मेडिकल कॉलेज अस्पताल म चलत हे, जेकर हालत खतरा ले बाहिर बताए गिस हे। बताए जावत हे कि मध्य प्रदेश सशस्त्र बल के जवान मन बस्तर म पहिली चरण के लोकसभा चुनई बर मतदान के बाद दंतेवाड़ा ले गरियाबंद जावत रिहिन हे। इही बेरा उंखर बस ह बस्तर के डिलमिली गांव के तीर पलट गे। ओती रायगढ़ जिला के अमलीडीह गांव म एक ठन गाड़ी पलटे ले 20 झन माईलोगिन घायल हो गिन, जेमा ले 15 झन माईलोगिन के इलाज घरघोड़ा के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र अउ पांच झन के इलाज मेडिकल कॉलेज अस्पताल म चलत हे। एती सक्ती जिला के चरौदी गांव म एक ठन गाड़ी ह दू झन मोटरसाइकिल सवार ल टक्कर मार दिस। हादसा म एक झन युवक के मउत होगे, उहें चार झन आने लोगन घायल होगे हें। उहें जांजगीर चांपा म मोटरसाइकिल सवार दू झन युवक नहर म गिर के बोहा गिन। एमा ले एक झन युवक के लाश मुनुंद गांव अउ दूसर के लाश धुरकोट गांव ले बरामद करे गिस। कांकेर जिला के छोटे बेठिया थाना इलाका म बीते 16 अप्रैल के सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म मारे गे माओवादी मन के चिन्हारी कर ले गे हे। एमा 10 झन माओवादी मध्य प्रदेश, महाराष्ट्र अउ छत्तीसगढ़ जोनल कमेटी के बताए गिन हे। उहें, 14 झन माओवादी पीएलजीए के सदस्य बताए जावत हें। जिला के पुलिस अधीक्षक आई के एलेसेला ह बतइन कि चिन्हारी के बाद ये माओवादी मन के खिलाफ पंजीबद्ध अपराध, लंबित वारंट अउ घोषित इनाम के बारे म आने-आने जिला ले जानकारी ले जावत हे। जनता कांग्रेस छत्तीसगढ़ माने जेसीसीजे के पदाधिकारी अउ जनप्रतिनिधि समेत अब्बड़ झन कार्यकर्ता भारतीय जनता पार्टी म शामिल हो गिन हे। 24वां अउ आखिरी जैन तीर्थंकर भगवान महावीर के जयंती आज देश भर म भारी उत्साह के संग मनाए जावत हे। ये मउका म छत्तीसगढ़ म घलो जैन समाज के डहर ले आने-आने कार्यक्रम के आयोजन करे जावत हे। भगवान महावीर जयंती के मउका म राष्ट्रपति, उपराष्ट्रपति अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह घलो बधाई अउ शुभकामना दीन हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म लोकसभा चुनई के दूसरइया अउ तीसरइया चरण के प्रचार जारी। आज उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ ह राजनांदगांव अउ कांग्रेस के महासचिव प्रियंका गांधी वाड्रा ह बालोद अउ राजनांदगांव म करिन सभा। लोकसभा चुनई के तीसरइया चरण के तहत सात ठन संसदीय सीट म नांव वापसी के काली आखिरी दिन। अउ प्रदेश म भारी गर्मी के सेती स्कूल शिक्षा विभाग ह लेइस 22 अप्रैल ले 15 जून तक स्कूल मन ल बंद राखे के निर्णय। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।